श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिर्तनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवसमनीशं पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तम् शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भादार्सब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे। विद्युत्प्रभालिष्टघनोपमानो शुद्धाशयं बिबितसुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुणप्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्द विधायकाभ्यां भक्तावनाना रतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारिकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्तिव्रजाघौघविदारिकाभ्यां स्वय्याशयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्गघ्रिद्वयाभ्य चर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रद प्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेते स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिर्तनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवसमनीशं पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तम् शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भादार्सब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे। विद्युत्प्रभालिष्टघनोपमानो शुद्धाशयं बिबितसुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुणप्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्द विधायकाभ्यां भक्तावनाना रतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारिकाभ्यां
दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्तिव्रजाघौघविदारिकाभ्यां स्वय्यासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्गघ्रिद्वयाभ्य चर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेते स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवसमनीशं पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तम् शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भादार्सब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे विद्युत्प्रभालिष्टघनोपमानो शुद्धाशयं बिबितसुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुणप्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारिकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्तिव्रजाघौघविदारिकाभ्यां स्वय्यासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्गघ्रिद्वयाभ्य चर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेते स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवसमनीशं पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तम् शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भादार्सब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे विद्युत्प्रभालिष्टघनोपमानो
शुद्धाशयं बिबित सुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुण प्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोको रुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्द विधायकाभ्यां भक्तावनाना रतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथुभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथाभ्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारिकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्तिव्रजाघौघविदारिकाभ्यां स्वय्याशयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्गघ्रिद्वयाभ्य चर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रद प्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेते स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्। श्रीलक्ष्मीनारायणस्तोत्रं चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिर्तनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवसमनीशं पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तं शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भाधारसब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे। व्युदितप्रभालिष्टघनोपमानो शुद्धाशयं बिबित सुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुण प्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोको रुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्द विधायकाभ्यां भक्तावनाना रतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथुभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथाभ्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारिकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्तिव्रजाघौघविदारिकाभ्यां स्वय्याशयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्ज गदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी
नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्गघ्रिद्वयाभ्यचर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रद प्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेते स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामोष्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिर्तनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवसमनीशम् पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तम् शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भादार्सब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे व्युदितप्रभालिष्टघनोपमानो शुद्धाशयं बिबितसुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुणप्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्तिव्रजाघौघविदारकाभ्यां स्वय्याशयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्गघ्रिद्वयाभ्यचर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रद प्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेते स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामोष्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिर्तनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवसमनीशम् पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तम् शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भादार्सब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे व्युदितप्रभालिष्टघनोपमानो शुद्धाशयं बिबितसुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुणप्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोकोरुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां
दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथाभ्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारिकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्तिव्रजाघौघविदारिकाभ्यां स्वय्यासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्गघ्रिद्वयाभ्यचर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेते स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्। श्रीलक्ष्मीनारायणी स्तोत्रम् चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिर्तनुं मेघविद्युन्निभाभम् गाढोत्कण्ठं विवसमनीषम् पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तम् शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भादार्सब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे विद्युत्प्रभालिष्टघनोपमानो शुद्धाशयं बिबित सुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुणप्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोको रुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्द विधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथाभ्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारिकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां भक्तिव्रजाघौघविदारिकाभ्यां स्वय्यासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् अङ्गघ्रिद्वयाभ्यचर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेते स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्। श्रीलक्ष्मीनारायणी स्तोत्रम् चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिर्तनुं
मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवसमनीशं पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तं शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भादार्सब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे। व्युदितप्रभालिष्टघनोपमानो शुद्धाशयं बिबितसुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुणप्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोको रुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथुभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथाभ्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारिकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथुभ्यां भक्तिव्रजाघौघविदारिकाभ्यां स्वय्याशयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां अङ्गघ्रिद्वयाभ्यचर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्याम् इदं तु यः पठेत् स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामुष्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्। श्रीलक्ष्मीनारायण स्तोत्रम् चक्रं विद्यावर्घट गदादर्पणं पद्मयुग्मं दोर्भिबिभ्रत्सुरुचिरतनुं मेघविद्युन्निभाभं गाढोत्कण्ठं विवसमनीशं पुण्डरीकाक्षलक्ष्मयो रेकीभूतं वपुर्वतु वः पीतकौसेयकान्तं शङ्खचक्रे गदा पद्मं कुम्भादार्सब्जपुस्तकं बिभ्रतं मेघचपलवर्णं लक्ष्मीहरिं भजे। व्युदितप्रभालिष्टघनोपमानो शुद्धाशयं बिबितसुप्रकाशो चित्ते चिदाभो कलयामि लक्ष्मी नारायणो सत्त्वगुणप्रधानो लोकोद्भवस्थे मलयेश्वराभ्यां शोको रुदीन स्थितिनाशकाभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां सम्पत्सुखानन्दविधायकाभ्यां भक्तावनानारतदीक्षिताभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथुभ्यां दृष्टोपकारे गुरुतां च पञ्च विंशावतारान् सरसं ददभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां क्षीराम्बुरास्यादिविराट भवाभ्यां नारं सदा पालयतुं पराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथाभ्यां दारिद्र्ये दुःखस्थितिदारिकाभ्यां दयैव दूरीकृत दुर्गतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः पृथिव्यां
भक्तिव्रजाघौघविदारकाभ्यां स्वय्यासयोद्धूतरजस्तमोभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः प्रीतिभ्यां रक्तोपलाभ्रा भवपूर्धराभ्यां पद्मारिशङ्खाब्जगदाधराभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः प्रीतिभ्याम् अङ्गघ्रिद्वयाभ्यचर्ककल्पकाभ्यां मोक्षप्रदप्राक्तनदम्पतिभ्यां नित्यं युवाभ्यां नतिरस्तु लक्ष्मी नारायणाभ्यां जगतः प्रीतिभ्याम् इदं तु यः पठेत् स्तोत्रं लक्ष्मीनारायणाष्टकम् एहि कामोऽस्मिकसुखं भुक्त्वा स लभते अमृतम्।